तरी मुझे गाल तो बता तुझे करे सिर्फ तुझे करे एक तो वरी हवेली जो माहौल वने तो बिगड़ंदो न मूंसां न हिन हवेलीअ में तो कंहिंखे बि सुकून सां रहण न ॾिनो आहे ऐं इहे बददौमियुनि ग़रीबनि जूं कई ग़रीबनि जूं जंहिंजे करे हीअ वसंदड़ हवेली वीरान थी वई ऐं तुंहिंजो ई साह कढण जे लाइ हीअ छोरी पहुती आहे छोरी ऐं इहा छोरी जेका हिते पहुती आहे जंहिंखे तूं सॼण थो सम्झी ऐं मां तोखे बचाइण जी थी कयां त मां ई तुंहिंजी दुश्मन थी वियसि मां मरां या बचां केर मुंहिंजो सॼण आहे ऐं केर मुंहिंजो दुश्मन ॿार नया ज़ीनत बेगम ॿार नया सभु कुझु सम्झां थो इन करे चवां थो त अॼु खां पोइ पाण खे पासीरो रख इहे न थिए जो अजायो मुफ़्त में मारिजी वञे तोखे सलाह थो ॾियां त सॼी हवेली पई थी का बि कुंड वठी वञी वेही रहो ऐं वञी अलाह अलाह कर हाणे तुंहिंजी उमिरि अलाह अलाह करण वारी आहे हा मूंसा मां त वेही अलाह अलाह कयां थी पर इन्हीअ खां पहिरियों तुंहिंजो नंबर अची चुको आहे तुंहिंजो अदी इहो सॼो कमो जेको डिडरी थी मोलू उन्हे जो आहे उन्हे रेस जा कन भरिया आहिनि तॾहिं जेको आहे सो इहो मसइलो पैदा थियो आहे मैं तो तांगू पहलू या क्या हा न असादा वडे जी वडा दुश्मन मोलू है मोलू पर तुसा न मेरी गाल ते इतबार ही कोन पे करो राजेश रे ॾेखारो जे इहो मोह गुंदड़ो पंहिंजो पाण वणाइण जे लाइ सॼो ॾींहुं थो रहे सॼी चमचागिरी करे ढोलू राज कुरोलू अमा वडी रुगा इजाजत दे हिकड़ा त पारुगा इजाजत दे मोलू दे गभे गभे करावा वञो इजाजत थी कड़ा तो फाड़ा मारे वञा मावदी चयो में ना वञ त सही ना अमावदी अन्या भी कुछ सोच मेरी तो उहे बिठा हल कोनी को मता मेरे करे तू सादी न डरा वने हां खैरा जी तो ठहेल आहे असुर वडा बंगला थस जेके तुंजे करे डही विंदा खैरा जेसर ॾेखार हुजे अजाई गाड़ी नाणो इते के सलाह है अमावदी वञ देवा मोलू को डारा ओ इते बिठो छाथो करे वञ चिबड़ा ओ चिबड़ा आव त हल बुधाऊ मोलू को ढोलू राज को रोलू मुखे लाचारी को नहीं मेकू केड़ा लाचारे पलांद बो तो सादे गिना आई मेनल तो साब न हलो मेकू लाचार को नहीं पुटे कोरा जेसर ॾेखार हुजे हाणे जे हिकड़ो लफ्ज भी ॻाल्हायो थव न त निड़ीअ ते लत ॾेई बीहंदी सां तेसी ताईं पैर न खणंदी सां जेसी ताईं दम न परवाज़ थींदव हट परे थी बि छोरा अजकल इहा खैरा होश में कान थई खैरा जेसर ॾेखार हुजे ॾिसो कोन था पिया त ॿियनि जे लाइ अॻई मसला लॻा पिया आहिनि असां अॻई मसलनि में फाथा पिया आहियूं वरी तव्हां विच में टपो ॾेई था पिया बेज़ार कयो अदी सही थी चई मुंहिंजी बि सलाह इहा आहे त अॻ में ॾियूं ई मलणी हिननि खे त कन ई ठरी पवनि मोह ॾिस जेको अची असांखे मारींदो तूं न जनत तूं न भला तो मथां मुंहिंजो कीअं हथ खजंदो बस कर मोह बिलो त कढई न इहे दोडा ॾिसे त कीअं थो राजेसर ॾेखार हुजे भाई तुंहिंजो बि हाणे वज़न ॾींहों ॾींहुं वधंदो थो वञे पियो वञे थी पई वाट घणो हलाईंदी हाणे तुंहिंजी ज़बान बि विच में कटणी पवंदी कैंची खणी या ज़बान विचों थी कटियाए पई अमावदी वेची चू न अदर काकड़े जो ज़बान कटस न की हसत न की गलहासी पे अच्छा तू मुला ठाहो को थी तू ये कौन सुधर दे कौन सुधर दे मां तू कौन सुधर दे अच्छा राम से सही रोक अमावदी रोक माईदा हाथ गराए तमाम गराए काटा ही सुजा छोड़िए सर वाह लगे वस रखे विढ़ी मरो असां पांजे सौदान में हिनन के वेड़ जी लगी आ गुलाम कादर मोलू मुखे त पुट कुछ कोन थियो
जेकरे ता जी ने चुगलिया तेरे सोनी न्याणी के मारे विजया दड़े पोछा थे ता के वाकई मोलू तो कम तमाम गलत कयो है। गलत किथा गुलाम कादिर अञा त रेस हवेली के बाहर निकले न पिछे शौकू खबर पोसियो धरते खबरा खत्म टिणियूं शोकूअ जी ख़बर पवे न पवे मोलड़ा पर अदी खेरा तुंहिंजी ख़बर ज़रूर वठंदी। भाई कहिड़ा कम ख़राब किता हो धरती जो मेरे खबर पोसी खुदा घणी खेर कयो बाक़ी जेको न तो कम कयो आ पहिरीं गोली तोखे लगण खपे हा। तू मेरे गोली मरसी हां पूथा पड़े ठई तूने मेरे के करसी हो धरते मुंह में उहा साप न आहे न त हिन महिल ताईं तुंहिंजे निड़ीअ ते लत रखी ऐं साह कढी छॾिया आहियां। गाल बुध मैं खना टर जे गाल गाटे को चढ़ गई न कंध बंद छोड़ सही हल हल मुंहिंजो कंध तो भञे मुड़सा ठाहु को गुलाम कादिर मेरे को रोक न ती अची भरे न ये मर न पवे मेरे को वो धरते अबा पाण में छो था विड़ो यार। गुलाम कादिर तू नथो समझी ये चमचो आ चमचो ये कदे न करे मानू जरूर माराइंदो वडी हिकड़ी मुंडी थई। हाँ बाची पर वडो शैतान थई शैतान यो कदे दे पिंदरो बाकी गाल वडी थई। अरे मैखला में को कावड़ न दिवायो न त मैं खदाएंगे न त तू छा कंदे शौकू अज तेरी खल जरूर मैं लहवाया रात ते को बध टंगो टाली कर आई रेस कनो मोचड़े मरे सा धरते खबरा खत्म टिणियूं तोबा ये डढरी ॾाढो साड़ीलो कंहिंजा पादर कोन लॻा अथसि लॻंदसि न पादर त सफ़ा सिधो थी वेंदो गुंदड़ो। बाबा साईं मां ॻाल्हि कथो मां चिटी चने भितर न मिटी खान जे बारे में ॿुधी आहियां त खानो ज़ख़्मी थी पियो आहे। छा खान ज़ख़्मी थी पियो? खान के केर ज़ख़्मी कंदो केमें एतरी ताकत आहे? बाबा साईं आदम खान जे ॻोठ में इहो कम थियो आहे। आदम खान जे ॻोठ में? पर खान उते पहुतो कीअं? बाबा साईं इहा ख़बर कान पई त खान उते कहिड़े कम सां वियो हो। वञ बालू वञ पूरी जांच करे अच ऐं वधीक कोशिश कर त खान सां मिली अच ऐं इहो बि चईंसि कहीं भी शइ जी ज़रूरत हुजे त असां वेठा आहियूं। वञ जल्दी वञ। ठीकु आहे बाबा साईं ठीकु आहे मां कयां थो कोशिश पर खान सां मिलण ॾाढो ॾुखियो थी पियो आहे छो त बाबा साईं खान पंहिंजा सभु ठिकाणा मटाए छॾिया आहिनि। खैरा जे सिर ॾे ख़ैर हुजे कुझु ॾींहं थिया आहिनि जन्नत असांजे लाइ मसला ई मसला वधी विया आहिनि थियो त अलाए छा आहे। जॾहिं कम अहिड़ा कंदियूं त मसला त थींदा न। छा कयो आहे मां जो तूं चवई थी कहिड़ो कंहिंजो मां खून कयो आहे कंहिं ग़रीब जो हक़ ज़ब्त कयो अथमि जो तूं पई थी ईअं उॾरे कहिड़ो मां कंहिंजो हक़ गज़ब कयो आहे जो मसला मुंहिंजे लाइ था पैदा थियनि पिया इन ॻाल्हि कंदे को शर्म बि कोन थो थिए। माई ग़रीबनि जो हक़ खाइण खां वधीक कंहिंजे लाइ खॾूं खोटजनि न उन खां वधीक ॿियो अज़ाब न आहे ऐं तूं हमेशा परावनि लाइ खॾूं खोटनी ऐं हिसाब किताब वठण वारो त वेठो आहे न उन तोखे ई केरायो। हा कहिड़ियूं खॾा कंहिंजे लाइ खॾा खोटियूं अथमि तूं ई ॿुधाए त तुंहिंजे लाइ कहिड़ियूं मां खॾा खोटियूं हुजो हिन महिल किबित खोले वेठी आहियां ऐं घटि ताईं त तो अॼु ॾींहं ताईं कंहिंसां कई बि कान्हे। माई हेॾे अलाह जो नालो थी हाणे इहो वात बंदि कर वात न हणो का सलाह ॾे जन्नत कहिड़ी सलाह? ओ जन्नत मां थी चवां पई त मन्नण फ़कीर ॾे हलूं हली को तावीज़ सॻो बि वठूंसि के दुआ जे लाइ हथ बि खणायूंसि त का सणाई थिए न मन्नण बन्नण फ़कीर विया हाणे कुझु बि कोन थींदई। सभु कुझु थींदो मुंहिंजो रब जे ज़ात ते यकीन आहे ॾिसजांइ वेही त कीअं न थियूं इहे सभु मुसीबतूं दफ़ो थियनि सभु सणाई थी थिए पई ॾुखनि जा ॾींहं वेंदा गुज़री ॾींहं कोन था ख़तम थियनि ऐं तो बि राजनि खे रोआड़ियो आहे राजनि खे कंहिंखे सुख ॾिना अथई हाणे तुंहिंजो वारो आहे रोअण जो वेठी रो वॾी का ॾाहिण न आहे अड़ी जन्नत कॾहिं त का वाई सवाई वात मां कढंदी कर सच थी चवई न कीअं त चिड़ थी वठेसि
ख़बर आहे मूंखे ख़बर। गामू सचार जी धीउ थी वई आहे, सच थी ॻाल्हाए पई। हाणे वधीक ज़बान न खोलजाए त हणी धको कयां न पूरो। ऐं आउं ग़रीब तोखे करे बि छा थी सघां, छा कंदी सही? मथे वेठो आहे न हिसाब किताब वठण वारो, पाण हे पुॼंदई। पिट माई पिट, हुआरी तो मां कहिड़ी गसा थींदी, पिटको कुटको खई वेठी आहे। काने रे सियाणी काने रमत तू इते वे त मां नमाज पढ़ी अचां। हिन वक्त केड़ी नमाज पढ़नी? सोमाणीअ जी। हाँ हाँ पढ़िया पढ़िया। सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। वाह मुझा मौला वाह। माई के हाणे पादरन जो अची लगो खौफ, तने त माई मुसले ता उठ ही न थी। पेरे त कदे नमाज जो नालो ही न वतई। शुक्र आ मौला शुक्र आ, इंसानन के खौफ न हुजे त नमाज ही न पढ़न। सोनी सदको सदको ए त खबर है कैसा थी गलाए। रेसियाणी सकीना नमाज पढ़न शुरू कया तने त का मुसीबत ही कोने इसका। तू आई सुणी वतो थियो सजो री जाड़ी हण दियो तने त मुसीबत में आयो। सोनी मां तो के अगमे ही चयो रहमत ठहलंदी दिलासे बजाय लूण बुरकींदी फटन मथा। नेकीअ जो चवांवती त फटन जे मथा लूण थी बुरकियाव। शाबस ते अदी शाबस ते मुंहिंजी भेण शाबस ते। अदी ॻाल्हि नेकीअ जे कम जी न आहे, ॻाल्हाइण जे तरीक़े जी। इहा तूं हिकु भेण थी बि सम्झाए सघे पई, पर ईअं टोंक करे चवे थी अंदर सड़े या न सड़े। तुंहिंजो अंदर त मुंहिंजे लाइ बरियल आहे बरियल। जेसी ताईं मां हिते हूंदसि न तुंहिंजो अंदर ठरंदो ई कोन। रहमत बी का भी गाल कोने का, तू पाण ॾिस सोच वही तुझे अचण सां हे सब मसला थिया आहिनि। इन्हे जो मतलब त ये सब मसला मूं खड़ा कया आहिनि हा न। ॻाल्हि इहा न आहे त पोइ ॿुधाए ॿुधाए न कहिड़ी ॻाल्हि आहे। हिन हवेली में कंहिंजो यार अचे थो न त उहो तव्हां टिन्ही मां कंहिं हिक जो हूंदो, मुंहिंजो न। तूं कॾहिं बि बाबा कोन सुधरदी। भले तूं सुधरी वई आहीं, बाक़ी हाणे मुंहिंजो वारो आहे। रहमत मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए, रेस वॾे सां इहा ॻाल्हि कई कंहिं त असांजी हवेली में कोई गैर माण्हू आयो आहे? न मूं कई, न सोणीअ कई, न सकीना कई। ॿुधाए। हा मूं कई आहे। पोइ हाणे ॿुधाए छा कंदीअ? मारेगी मूंखे अच मार हाँ जा हिन हवेली में धिकारी कढराईंदीअ? सोनी रहमत सां कान पुॼंदे, अॼु त कमरे में हली वियो। दिलावर जे अचण जो टाइम थी वियो आहे। जेकॾहिं असांखे हाणे गौर कंदे हिते ॾिठाई न त होश मां वरी निकिरी वेंदो ॿीहर। इहा त मूं अञा शुरूआत कई आहे। जेकॾहिं तूं ऐं सोणी ॿई न सुधरियो न त मां तव्हां ॿिन्हिनि खे हिन हवेली मां धिका ॾेई न कढरायो न त मां बि खैरा जी दी रहमत न आहियां। रहमत रुसे त रब मञाए, ॿिए कंहिंजी चाई न आहे।
अहिड़ी का बि ॻाल्हि कान्हे मोलू हलंदो तव्हांखे वधाए ॻाल्हि ॿुधाई आहे चाचा टिपड़ तूं हाणे झूनो थी वियो आहे झूनो ऐं ॻोठ जा छोरा लॻा ॻोठ में लोफर पायूं कंदा हाणे मां ॾिसां थो कीअं था लोफर पायूं कनि वॾा बाबा हे हई निभागा जेको ॻोठ जा छोकिरियां को सीटियां में वेंदा ओ धरते हिनखे मां थो ॿुधायां त ॻोठ जे चौराहनि ते बि सीटियूं कीअं वॼाए पियनि हेॾे न बाबा साईं न मोलू कूड़ तो कूड़ ॾिसो कूड़ तो बाबा साईं वॾा बाबा जे मैं कूड़ पिया मरे था न तू गुलाम कादिर को पुछ गुलाम कादिर ॿुधा वॾे बाबे कहूं हा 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 बाबा साईं हा मोलू सही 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 सोचे अरे सॼो ॾींहुं वतो था ॻोठ में लोफर पायूं कंदा त हाणे वरी नवां लोफर समायो था न साईं हाणे सीटियूं था वॼायो तोखे मां थो ॿुधायां सीटियूं कीअं वॼाए पियूं चुप चुप उठ उठ चुप चुप अरे हाणे तारा पटे ॾिसो छा था हिकिड़ी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾियो जब वरी मूंखे ख़बर पई आहे त तव्हांखे ॻोठ जे चौराहे ते बि हलकड़ाइप कई आहे त टंगू भञी खट ते विहारे छॾींदोमांव लोफर न न बाबा साईं न न न न अरे अॼा बिठाओ लाहियो बदमाश भला सालू तुंहिंजा बाबा हाणे तुंहिंजे भागनि पोयां पेर कया आहिनि पोयां पेर अम्मा मूंसां खे अजायो शक थी पियो आहे तूं का उनखे अखि ॾेखार त डरो थिए न त मुंहिंजियूं ॿई अखियूं असुल कढी छॾींदो बाबा तू कुझु ॾींहं हवेलीअ न ईंदो कर जीअं मूसा जो शक ख़तम थी वञे अम्मा देर न कर अॼु राति ॾिस खाते में ज़र त कयूं हमेशा हमेशा लाइ पूरो भले पोइ मूसा खे ख़बर पई त अञा माण्हू मुल्क में पिया आहिनि अम्मा न बाबा मूसा जो शक वधी वियो आहे राति कावड़ में मानी बि कोन खाधी अथई ऐं जे असां हिन वक़्तु कुझु कयो ऐं मूसा खे ज़रूर बि शक पियो न त असां ॿिन्ही खे लाइन में बीहारे गोली हणंदो गोली अम्मा राति मानी न खाधी अथई न त अॼु ज़रूर खाईंदो बाबा हिन वक़्तु मूसा कावड़ में आहे जेकॾहिं भाॼी थोड़ी बि कसारी लॻसि न त खणी मुंहिंजे ई मुंहं में हणंदो अम्मा भाॼी अहिड़ी ठाहे जो मूसा खे ज़रे जो शक न थिए बाबा भाॼी भले कहिड़ी बि ठाहियां उन में समूरी बोतल ज़हर जी मिलायां थी त कसारी थी वञे पोइ बि बुख खां खाई वेंदो न बाबा कोन खाईंदो मां मूसा खे सुञाणा जॾहिं मूंखां नाराज़ न हूंदो आहे न त मां उनखे खिलंदे खिलंदे खाराईंदी आहियां पर हिन वक़्तु जॾहिं हवेली में अचे थो त मुंहुं ई सुॼो पियो हूंदो अथसि मूंखे पाण खे ई ख़ौफ़ थींदो आहे ठीकु आहे अम्मा जेका तुंहिंजी मर्ज़ी कयां थो अञा कुझु ॾींहुं सबर पर कोशिश जल्द में जल्द मूसा जो कमु पूरो कयो त भल दुनिया भला सालू तुंहिंजा भाग शी मरे रब न चरे जे चरे त उपट मरे बादशाह जे ॻाल्हि जो मूंखे ख़ौफ़ हुयो उहो ई थियो मां पाण इहो ई चाहियां पियो इहो ई छो बादशाह तव्हां पंहिंजे हमरा जा पाण ई दुश्मन आहियो छा हकीम तो अञा अल्लण खे सुञातो ई न आहे अल्लण मुंहिंजो पढ़ायल आहे पढ़ायल मुंहिंजे लाइ खान जेको कुझु पुछंदुसि न अल्लण उहो सभु कुझु ॿुधाईंदुसि जेको मूं हुनखे सम्झायो आहे मूं सम्झायो आहे बादशाह अॻियां बि खान अथसि खान हलण खान जहिड़ो ईअं त पताल थी वेंदो जे सॼी फिल्म असांजे गीची में पइजी वेंदी न हकीम न अल्लण चमड़ो आहे चमड़ो भल खान हुनखे उबतो टंगे छॾे पर ॻाल्हि उहा ई कंदो जेका मां हुनखे सम्झाई आहे बादशाह भली उहा ई ॻाल्हि करे जेका तव्हां हलण खे सम्झाई आहे
पर उन मां असांखे कहिड़ो फ़ाइदो मिलंदो? हकीम जॾहिं न अलण खान खे उहा ॻाल्हि ॿुधाईंदो त खान फिरी दरिया जो रुख कंदो ऐं पोइ दरिया जी गोली खाने जो सीनो चिरींदी ऐं खाने जी गोली दरिया जो सीनो ऐं ॿई उते थींदा पूरा ऐं असांजा कन हमेशह जे लाइ ठरी पवंदा। मूंखे कोन थो लॻे पाशा त असां हिते सोचूं था हिकिड़ो थिए थो ॿियो। हर वक़्तु क़िस्मत खान जो साथ कोन ॾींदी। तूं कुझु ॾींहं सब्र कर पोइ ॾिस त कीअं तो धमाको थिए। घोई भाई छॾे तुंहिंजो निशानो पक्को न आहे। हाणे ईअं कर त तव्हां 12 कदम पोइ ते हटी वञ पोइ हिन जो निशानो वठ। हा गोली सिधी सीने वारी हुजे कोई सम्झंदुमि त तुंहिंजो निशानो सिधो आहे। निशानो लाज़मी आहे खान पहिरियां निशानो तूं वठ। जेकर हटी करे सिधो निशानो अखि वारो वठंदो तोखे ॾेखारींदे निशानो जेकॾहिं हिकिड़ी गोलीअ सां तोड़ो ॿाहिरि न किरी पवे त पोइ मूंखे चए तो तुंहिंजो निशानो कचो आहे। बाबा साईं आख़िर मुंहिंजो ॾोह कहिड़ो आहे जो अहिड़ी पिया सज़ा ॾियो। जेकॾहिं कुझु कंदासीं पहिरें कूड़ हणी ऐं न आतम खान जे मथां कख रखंदे कख। बाबा साईं पंहिंजी जान खां वधीक आतम खान जी जान आहे। हुकुम कयो मां छा ॿुधायां। मूंखे त ख़बर आहे त तूं सही कोन ॿुधाईंदे। ॿुधाईंदुसि बाबा साईं ॿुधाईंदुसि। खान हक़ीक़त ॿुधाए थो। हिन खां सवाइ असांखे हक़ीक़त जी ख़बर पइजी वेंदी त पोइ हिन खां हक़ीक़त छो पुछो। छॾ हक़ीक़त खे हिन जो निशानो वठ। ॾिसां त तूं केतिरो क़ाबिल बणिजी चुको आहीं। हाणे 12 कदम पोइ ते हट ऐं निशानो वठ। हटी वञ 12 कदम पोइ ते। कोमल